जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपकी अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ, आज बनाबो बांस के साग संगवारी हो, वो भी दही के संग मा। एला आप मन चना दाल के संग मा या अलग-अलग प्रकार से जरूर से खाए हो। का आप मन दही के संग मा खाए हो? नहीं खाए हो ना, या खाए हो त कमेंट करके बताओ। त चलो फिर आज की स्वादिष्ट रेसिपी ला शुरू करथन बनाए बर। उम्मीद है अगर आप मन ला मोर आज के स्वाद पसंद आही त वीडियो ला एक लाइक जरूर करहू, शेयर कर दू और जो भी नवा आथे मोर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब कर दू। आओ फिर शुरू कर लेथन। बांस, बैम्बू शूट या बास्ता के साग बनाए बर ये देखो, ये कुछ इस प्रकार से संगवारी हो, जेकर ऊपर में बहुत सारा परत होथे, जे परत ला हटा के एला बढ़िया से धो के काटे जाथे। त एकर में बढ़िया से नरम वाले हिस्सा ला निकाल ले हूँ। एकर ऊपर बहुत सारा परत, परत, परत रहिथे, जेला हमला बार बार से, बार बार से निकालना होथे। सब परत ला निकाले के बाद म ये अंदर म आप मन ला ए प्रकार के जो है बांस दिखाई दिही, जो काफ़ी ज़्यादा नरम होथे अउ ये खाए म स्वादिष्ट भी होथे। त ये देखो आप मन ह, एला अपन इच्छा अनुसार बड़े छोटे काटे जा सकथे। मैं एला बारीक बारीक काट के तैयार करहूँ। आप मन एकर ऊपर ला थोड़ा से छील भी सकत हव। त चलो फिर बारीक बारीक मैं एला काट देथव, ओकर बाद एकर साग बना के मैं आप मन ला दिखात हूँ। आज मैं दही के संग म एकर साग बनाने वाला हूँ, जो कि बहुत ही अच्छा लगथे। अगर आप मन ला सूखा या चना दाल के संग में या आलू के संग में एकर वीडियो देखना है, त मोर चैनल में उपलब्ध है, आप मन जाके चेक कर सकत हव। त चलो, सबसे पहली बास्ता ला काट लेथन अच्छा से। एकरा बहुत अच्छा से काट के मैं तैयार कर ले हूँ। काटे के बाद आप मन धो सकत हव या सीधा एला उबाले बर रख सकत हव। ये देखो, ये कुछ ऐसे मैं काट के तैयार करे हूँ। त चलो फिर अब एला मैं उबाले बर रख दूहूँ। उबाले बर मैं ह डाल दे हूँ एला कढ़ाई म अउ पानी, एमे थोड़ा से नमक डाल के आप मन ला उबाल देना है। लगभग 15 मिनट मैं एला उबाले हूँ। ओकर बाद ये देखो, एकर कलर थोड़ा से ललहूँ हो चुके हे। अब मैं एला छान के निकाल देथव। उबाले से का होथे, ओकर अंदर के स्मेल ह हट जथे संगवारी हो, अउ यह पक भी जथे। तेल गरम करे हूँ 2 से 3 चम्मच। ओकर बाद एमे डाले हूँ मैं तेज पत्ता तोड़ के एक ठन ला। तेज पत्ता डाले के बाद में बढ़िया से एला चला देना है, अउ तेज पत्ता के कलर जैसे बदलही वैसे एमे थोड़ा से डाल देना है जीरा। जीरा आप मन अपन स्वाद के हिसाब से ले सकत हव। खड़ा मिर्ची डाल दे हूँ दो तीन ठोक मैं ह। देख सकत हव आप मन ह, जीरा, तेज पत्ता अउ खड़ा मिर्ची, ये सब चीज़ ला बढ़िया से मैं चला देथव। ओकर बाद डालहूँ कटे हुए प्याज। प्याज ला डाले के बाद में अच्छा से हमला भून देना है प्याज के कच्चापन के जात ला, है ना। तो चलो फिर प्याज ला भी मैं ह बहुत अच्छा से भून देथव। जैसे हमर प्याज अच्छा से भुंजा जी, ये देखव आप मन ह, थोड़ा समय लगही। जैसे भुंजा जी, वैसे हमला एमे डाल देना है बांस के करेल ला। जैसे कि आप मन ला पता होही, मैं प्याज ला बहुत ज़्यादा लाल नहीं करव, थोड़ा कच्चा ही रखथव। तो आप मन जितना लाल करना चाहत हव, आप मन लाल कर लो। अब एकरा प्याज जैसे थोड़ा से भुंजाइस हे, मैं एमे बांस के करेल, जो कि पहले से उबले हुए हे, ओला डाल दे हूँ। ओकर बाद जिंजर गार्लिक पेस्ट, अदरक लहसुन के पेस्ट एकर अंदर डाल दे हूँ 1 चम्मच। डाले के बाद अच्छा से मैं एला चला दे हूँ। अब आप मन एला ढाक ढाक के भी पका सकत हव। ढाके से बहुत ज़्यादा लाल हो जाथे, त देख लो आप मन ह कइसे आप मन ला पकाना है। बहुत अच्छा से एला पकाए के बाद म ये देखो, बाकी के जो मसाला है वो सब चीज़ ला हमला डालना है। एकर अंदर मैं टमाटर अउ दही दोनों के इस्तेमाल करहूँ। त चलो फिर ये अच्छा से भुंजा चुके हवे। मैं एकर बर लगभग चार से पाँच टमाटर काट के रखे हूँ। टमाटर के मात्रा थोड़ा ज़्यादा रहिथे, तब ये साग बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। एला आप मन ला धीमी धीमी आँच में ही भूनना है। एकरा बहुत अच्छा से हमर जो है बांस के करेला भुना के तैयार हो चुके हे, जैसे कि आप मन ला वीडियो में दिखत होही। देख सकत हो आप मन, एकर कलर भी हल्का से बदल चुके हे। त चलो फिर सब ला एक किनारे करथन अउ एमे डालथन हमन ह टमाटर ला। ये देखो संगवारी हो, त ये देखो संगवारी हो, मैं ह टमाटर भी डाल दे हूँ। टमाटर डाले के बाद बढ़िया से एला ढक देना है, जेकर से टमाटर बहुत जल्दी नरम हो जाही अउ बहुत जल्दी से पक जाही। त मैं ये तरीका से ही सब्जी बनात हूँ। सब्जी में अगर आप मन टमाटर ला ढक देत हव, तब सब्जी के गर्माहट के वजह से टमाटर बहुत जल्दी गल जाथे। एकर बाद मैं एला ढक के छोड़ दूँ 1-1.5 मिनट। ओकर बाद फिर एमे आप मन बेसिक मसाला डाल सकत हव, जो भी आप मन ह इस्तेमाल करत हव, नमक, हल्दी, मिर्ची, धनिया, ये सब चीज़। ओकर से पहले मैं एला थोड़ा से चला देत हूँ। देख सकत हव आप मन, टमाटर काफ़ी अच्छा से गल चुके हवे थोड़ा ही देर में। त चलो फिर अब एमे मैं ह डाल देत हूँ नमक, हल्दी, मिर्चा, धनिया, ये सब चीज़। स्वाद के हिसाब से एमे डालबो नमक या 1 चम्मच नमक, हल्दी पाउडर आधा चम्मच के आसपास, काबर के एकर कलर खुदे अच्छा होथे, त एमे बहुत ज़्यादा हल्दी की ज़रूरत नहीं है। मिर्ची अपन स्वाद के हिसाब से 1 से 1.5 चम्मच, धनिया के पाउडर 1 चम्मच संगवारी हो। ये सब चीज़ ला डाल के बढ़िया से चला देना है। एमे थोड़ा गरम मसाला के भी इस्तेमाल करना है, जेकर से एकर स्वाद बहुत अच्छा आही। एकर अगर आप मन चना दाल के संग म भी बनात हो, त आप मन एकर चना दाल भी डाल सकत हो। मैं एला दही के संग म बनात हो, त चना के दाल एकरा नहीं डालत हो। बढ़िया से चला देना है, ये देख सकत हो आप मन ह। त ये देखो संगवारी हो, थोड़ा से पानी में डाल देता हूँ और बढ़िया से पका लेता हूँ। जब ये काफ़ी अच्छा से हो जाही, थोड़ा से चपचपा टाइप के, वैसे एमे हम ह दही डाल देबो। तो चलो फिर एला अच्छा से पहली मैं ह पानी डाल के पका लेता हूँ। जब आपके करेल मसाला बहुत अच्छा से पक जाही, ओकर बाद आप मन ला एमे एक कटोरी या जितना आप मन ला डालना है खट्टा के हिसाब से आप मन दही डाल सकते हो। त ए करा मैं दही डाल दे हूँ। दही डाले के बाद बढ़िया से चला देता हूँ। ये सब्जी बहुत ज़्यादा गीला नहीं, थोड़ा से सूखा ही अच्छा लगथे। तो ये देखो आप मन ह, मैं दही डाल दे हूँ। दही डाले के बाद बढ़िया से एला चला देता हूँ। थोड़ा पानी डाल के एला पकन दूँ और ओकर बाद एला उतार दूँ। आप मन सोचो दही वाले मसाला कैसे लगही, बहुत अच्छा लगथे। एक बार आप मन मसाला डाल के देखो। थोड़ा से वही बर्तन में जेम दही रहिस हे, वही में पानी डाल दे हूँ। और ये तरीका से हमर जो है बांस के करेल और दही के सब्जी बन के तैयार होथे। खाए में स्वादिष्ट लगथे। एक बार आप मन ट्राई जरूर से करहू, मोर कहे मा बहुत पसंद आही आप मन ला। त ए करा संगवारी हो, हमर बांस करेल अउ दही के साग बन के तैयार हो चुके हे। दिखे म मस्त स्वादिष्ट दिखत हे, खाए म भी स्वादिष्ट हे। एक बार ट्राई जरूर से आप मन करो ए तरीका से। ये देखो, ये मोला चावल के संग म बहुत ज़्यादा पसंद हे। आप मन रोटी के संग म या ऐसे एंजॉय कर सकत हो एला। अगर आप मन बनात हो त कौन तरीका से बनात हो, कमेंट करके जरूर से बताओ, ताकि मैं जान सकूँ आप मन के भी तरीका ला। मैं अधिकतर चना दाल के संग में ये तरीका से बना के तैयार करता हूँ। संगवारी हो, आप मन ला मोर आज के स्वाद जरूर से पसंद आइस होही। आइस ना त आप मन भी ए तरीका से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करहू। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा। नमस्कार।